छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। धमतरी म ग्राम अछोटा के ग्रामीण मन भारी संख्या म कलेक्टर जनदर्शन म पहुंच के ग्राम विकास समिति अउ सरपंच के ऊपर प्रधानमंत्री आवास ले नाम काटे के शिकायत करत हे, जेला धमतरी कलेक्टर ह जांच करके उचित कार्रवाई के बात कहे हे। उहें, प्रधानमंत्री आवास योजना निर्माण के मामला म धमतरी जिला ह प्रदेश म सबले आगू हे। फेर जब ले आवास मित्र मन ला काम ले पृथक करे गए हे, तब ले जिला म प्रधानमंत्री आवास योजना म ग्रहण लग गए हे। आए दिन किस्त के मांग ल लेके ग्रामीण मन जनपद पंचायत त कभू कलेक्टर जनदर्शन म पहुंचत हे। जेला प्रधानमंत्री आवास मिलथे, है ना, जे ओकर नाम लिस्ट म हावे, अउ आय घलो हावे ओकर नाम, लेकिन एक ठन कभू कहूँ ल एक किस्त मिले हावे, कहूँ ल दो किस्त मिले हावे। जब जाथे सीईओ के पास, स्टेट गवर्नमेंट पैसे च नहीं देथे, ऐसे करके घुमा देथे, तो फिर वो गरीब आदमी का करही, जेकर घर ह अधूरा बन के पड़े हावे, व्यापारिक पैसा लागत हावे, वो का करही, ओला पहली बताए, है ना। तो प्रशासन से ये हमर निवेदन हावे, प्रार्थना हावे कि वो प्रशासन ह ओकर पैसा ला जल्दी भेजे अउ ओकर घर ला प्रमुखता से बनाए। मैं ह प्रधानमंत्री आवास बर कई बार हो चुके हे, आगे हुई हे तेहा। हाँ। लेकिन गांव के मन ह ना टाल देथे, पंचायत के मन ह, मतलब मोला पासे हो नहीं दे। सीईओ साहब भी आके लिख के ले गे हे कि 6 महीना में आ जाही के आश्वासन दे रहिस हे, ओकर बावजूद भी नहीं आए हे। तो वही समस्या लेके फिर आहूँ मैं यहाँ। अभी 7-8 महीना हो गए। अच्छा, अभी के जन हो आवास ला लेके गांव से? कम से कम 40 झन आहन। हाँ, काटे जात हे, गांव के सियान मन ही काट देथे। एमे का चाहत हो? हमन ये चाहत हन कि हमन ला आवास योजना मिलना चाहिए। प्रधानमंत्री योजना से मकान बर कहिके आ हन हमन ह, गांव में आथे नाम ह ना, त गांव के सियान मन, सरपंच मन ह नहीं आहे कहिके बोल देथे तुहर मन के। अभी आए भी रथे ना नाम ला, तभो से पात्र में भी नाम हे, तभो से ना नहीं आहे कहिके हे कर देथे। ससुर मन के अभी तो मन हनी के आज नहीं कहिके नामे नहीं आहे कहिके बोल देथे ना। अछोटा में जो ग्रामीण आए थे आज, उन्होंने बोला कि प्रधानमंत्री आवास योजना में जो उनके चयनित हुए हैं, फिर भी उनके साथ भेदभाव हो रहा है। उसको भी हम लोगों ने परीक्षण कर कार्रवाई करने के लिए सीईओ जिला पंचायत को निर्देशित किया।